हे रै क्यूँ ठुकराया थाल पिया, हो तेरी रोवै प्राणों प्यारी। अरे कर ले ना बदकार आरता, जिस तै जोड़ी यारी हो, अरे जिस तै जोड़ी यारी। हे रै क्यूँ ठुकराया थाल पिया, तेरी रोवै प्राणों प्यारी। कर ले ना बदकार आरता, जिस तै जोड़ी यारी हो, जिस तै जोड़ी यारी। हे रै सत का भरा शरीर मेरा रे, सत का भरा शरीर मेरा। मत करो जुबान गंदी। दरबारों में जाहिर होगी सोमवती छरछंदी। हे रै कुण सा देख्या पाप पिया जो बोलण पे पाबंदी। अरे देख लिया, देख लिया सबूत तेरा, वो सभा नहीं थी अंधी। देख लिया सबूत तेरा, वो सभा नहीं थी अंधी। हे रै मैं बोलूं मंदी मंदी रे, मैं बोलूं मंदी मंदी, क्यूँ शोर करो हो भारी। शोर जगत में फैलेगा रे जब मर जा छतरधारी हो, जब मर जा छतरधारी। हे रै खोल हकीकत कहो पिया रे। खोल हकीकत कहो पिया रे। मैं इब तक जाणी कोन्या। शेर खान नै, शेर खान नै रै बूझ लिए तू, इब छतराणी कोन्या। हे रै कौन शेर खां कड़ै रहै, मन्नै बात पिछाणी कोन्या। तुझे शेर खान के बारे में कुछ भी पता नहीं है। नहीं महाराज। शेर खान आज से पहले नाम ही नहीं सुना होगा। नाम ही नहीं सुना। खाने की चीज है, पहनने की चीज है, ओढ़ने की चीज है, क्या बला है शेर खान? चुप! क्यों चुप? तू शेर खान के बारे में बहुत कुछ जानती है। नहीं जानती। सब कुछ जानती है। नहीं महाराज, कुछ क्योंकि शेर खान तो तेरे महल में एक महीने ऐशो इशरत करके गया है। अब के कहियो, मैं जवाब दूंगा तेरी बात का। क्या कहा तूने? हे रै कौन शेर खां कड़ै रहै, मन्नै बात पिछाणी कोन्या। फांसी खाके, फांसी खाके मर जाती, तन्नै पाया पाणी कोन्या। हे रै फांसी खाके मर जाती, तन्नै पाया पाणी कोन्या। हे रै धर्म डिगाणी नारी कोन्या, तेरी लाखों कसम उठा री। रुकियो भाई ढोलक बारे, कितनी कसम उठा रही है? लाखों। 1 लाख। ठाकुर साहब, ठाकुर साहब बड़े बुद्धिमान होते हैं, पर एक बात बता दूं, जितने भी नौजवान, ये बड़े बूढ़े, इनकी तो बीत गई। वीर सिंह सरपंच, तेरी भी खैर बीत ही गई, अब तेरे का उनका हक बिगाड़ रहो, लेकिन जितने नौजवान बैठे हैं, अगर औरत एक कसम से ज्यादा कसमें उठाने लग जाए ना, हाँ, तो मान लो खसम बदलेगी, माने ना किसी भी कीमत। हेलो महाराज, बहुत देर होगी बकबक करते हुए। मैं नहीं जानती शेर खान को क्या बीमारी तू है। जानती भी है, पहचानती भी है, उसे मानती भी है। नहीं जानती, नहीं पहचानती, नहीं मानती। अब के कहियो, तूने क्या कहा था? धर्म डिगाणी नारी कोन्या, तेरी लाखों कसम उठा री। लाखों कसम उठा सकती है, एक वेश्या करके जारी हो, एक वेश्या करके जारी। हे रे वेश्या के कागज पे साजन, वेश्या के कागज पे साजन, नाम लिखो ना मेरा। मारवाड़ ते उजड़ कर दिया रजपूतां का डेरा। हे रे पतिव्रता के नेम अटल है, मैं नाम रटूं थी तेरा। नजरों आगे ते हट जा, तेरा इतना ही धन भटेरा। अरे नजरों आगे ते हट जा, तेरा इतना ही धर्म भटेरा। हे रे छतरापण का सिर सहरा रे, छतरापण का सिर सहरा, क्यों तारो हो बलकारी। तेरी जहां शेर खां, तेरी जहां शेर खां सेज चढ़ा, वहां गई वीरता म्हारी हो, वहां गई वीरता म्हारी। बहुत ही आदर और मान के योग्य बाबूजी श्री लक्ष्मण नंबरदार जी पलवल से चल के हमारे बीच में आए हैं और 100 रुपए, पहले भी कई सौ रुपए दिए और 100 रुपए और। और भाई साहब का भी बार बार धन्यवाद करता हूं, कई सौ रुपए पहले इधर से पहले भी आए और फिर से 100 रुपए देते हैं, धन्यवाद। महाराज, जब आपको ये पता लगेगा कि आपकी किरणमयी निर्दोष है, तो आपको पछताना पड़ेगा। तो इसका मतलब मैं ये मान लूं, अपने हृदय में धारण कर लूं कि तू शेर खान को नहीं जानती, हाँ। ना पहचानती, ना पहचानती। ना वो एक महीना तेरे महल में कूलर पंखे चला के गया। एक महीने की बात, एक मिनट भी नहीं आया। चुप! क्यों चुप? इसलिए चुप। बोल, अगर शेर खान को तू नहीं जानती, नहीं पहचानती, तो ला मेरे फेंटा अर कटारी लाके दिखा दे, मैं जान जाऊंगा कि शेर खान तेरे महल में नहीं आया। ला। इसी बात के ऊपर आपको फांसी लगाई जा रही है? हाँ। महाराज, पहले पूछ लेते, इतना पंगा करने की क्या जरूरत थी? सारा गांव बता दे, इब बता दे। वो फेंटा और कटारी आपकी बुआ लेकर के गई है। चुप रह, शांत रह। क्यों रहूं शांत? जिसकी 3 हाथ लंबी दाढ़ी हो, वो शेर खान सा बुआ दिखाई देता है। अरे महाराज, ऐसी कोई बात नहीं है। हाँ, मतलब उसको दाढ़ी नहीं थी। मैं, दाढ़ी की बात चला, मैंने उसे देखा भी नहीं। चल, ये बात मान ली कि भाई फेंटा अर कटारी तो मेरी भुआ लेगी। हाँ। तो फिर ये एक और बता। क्या? फेंटा अर कटारी को तो मान लिया मेरी बुआ लेके चली गई, लेकिन दुष्टनी, कलंकनी, पापन, डायन, पिचासनी, तेरी बाईं जंघा का तिल का निशान कैसे देख के चला गया? इस बात का और जवाब दे दे। महाराज, वो छुप छुप के देखती थी मुझे, तुम्हारी बुआ जो थी, देख लिया होगा। रुक जा भाई, बाजे वाले। जी करता है कटारी लेके तेरी गर्दन अलग कर दूं। महाराज, अगर मैंने कोई गलती की है तो आपको इतना हक बनता है कि मुझे मार दीजिए, मैं भी इस संसार में जीवित नहीं रहना चाहती। ना, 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 मैं तुझे मारूंगा नहीं। क्यों? इसलिए नहीं मारूंगा कि अगर तुझे मैंने मार दिया तो वो शेर खान रंडवा हो जाएगा बेचारा। अरे महाराज, इतनी बातों को बनाने से कोई फायदा नहीं है। शायद आप नहीं जानते कि मैं निर्दोष हूं, क्योंकि मैं इस बात को जानती हूं। और जब आपको पता लगेगा ना, तो आप बहुत पछताओगे। सुनिए। ठीक है। हे रे धूल बगाए ते साजन रे, धूल बगाए ते साजन। कदे सूरज अटता कोन्या। राहु के आगे सूरज का क्या रंग पलटता कोन्या। हे छोड़ रोवती चाल पड़्या, मेरा हृदय डटता कोन्या। देख बताऊं, यू इनको सबते बड़ो हथियार है। जब सारो काई भी तरीका ते काबू में ना आवे ना, तो न्यू करेंगी, "ए, छोड़ रोवती चाल।" और वो इतने में ही समझ ले कि मैं बहुत ज्यादा दुखी, अब या सतावे मत, अब तो या की बात मानी नहीं। बिसवे तीन, बीर सिंह जी, बिसवे तीन मर्द में हों सै, 17 बिसवे नारी। पंडित लख्मीचंद के बोल हैं ये, पूरणमल के किस्से में लिखे कि बिसवे तीन मर्द में हों सै, 17 बिसवे नारी। पर अब तो जमानो ऐसा आगो, 20 के 20 बिसवे इनके, ये मर्द बना रहे हो एक भी। महाराज, इस औरत की वजह से ये संसार चलता है। औरत की वजह से नहीं। कहते हैं सरदारों, पूर्वजों की, बुजुर्गों ने एक बात कही कि चोरी जैसा धन नहीं अगर थानेदार ना हो तो। कितनी चोरी कर लो, अगर पुलिस ना हो तो फिर कोई पकड़े? चोरी जैसा धन नहीं अगर थानेदार ना हो तो। और सरदारों, जुए के जैसा खेल नहीं अगर इसमें हार ना हो तो। भाई के जैसा प्यार नहीं अगर तकरार ना हो तो। और वह औरत के जैसा मित्र नहीं अगर ये बदकार ना हो तो, बदकार ना हो तो। अब के कह जवाब दूंगा। और बात अच्छी लगे, हमारे एक साथी कलाकार, मैं नाम नहीं बताऊं, वा को ब्याहना हो, झट कही योगेश पंडित जी बार ने कही वन कि भैया तेरो ब्याहना है रो तो हम करवा दें। वा के बाप ने कही, वा करवा कैसे भी। अब वो ऐसो झंझट बन्यो, वो छोरी, यानी कि वो पहले बुढ़िया कहीं इधर से आई थी अंबाला की तरफ। हमारे सरदार जी बैठे, पंजाबी भाषा ज्यादा बोले ही, हिंदी तो बोले ही ना। और वाने एक ट्रक ड्राइवर ते करवा के सेटिंग और झट वा पे एक छोरी हैगी, और वो ट्रक ड्राइवर गयो मर, और छोरी अनाथ, झट वा के फेरे पार दिए कलाकार के साथ। जब फेरे पार दिए, तो जब फेरे पर गई और बुढ़िया छोरी विदा कर रही, न्यू कह रही, "तेरो घर बस गो?" माँ बेटी बतरा री विदा करते समय, एक "मेरो तो बस गो, पर तू कहा कह रही है?" कि "तू अपने घर बसा और अब मैं भी अपने घर बसाऊंगी 60 साल की उम्र में।" तो भाई इनका पता नहीं 60 साल की हो चाहे 16 साल की हो, कौन सी उम्र में क्या खरदू कर बैठे। ऐसा नहीं। ए संजय, कोई पता नहीं औरत का विश्वास नहीं। कहे अब कहे। छोड़ रोवती चाल पड़्या, मेरा हृदय डटता कोन्या। कब औरत का, लोगों, कब औरत का ध्यान पलट जा, ये बेरा पटता कोन्या। कब औरत का ध्यान पलट जा, बेरा पटता कोन्या। फिर छंद जयकरण छटता कोन्या, छंद जयकरण छटता कोन्या। इन वीरों की मत न्यारी। गावे सै नरदेव साथ में राधा की लयदारी।